जब आखिरी समय आवेले तो वो समय आदमी का कहला कहत का कि सखी रे प्रेम नगरिया हमरो छूटल जात बा, जियरा मोर उदास बा। सखी रे प्रेम नगरिया हमरो छूटल जात बा, जियरा मोर उदास बा। सखी रे प्रेम नगरिया बढ़ई के बोलवल काचे बसवा के कटवल, बाबा बढ़ई के बोलवल काचे बसवा के कटवल, बाबा बढ़ई के बोलवल काचे बसवा के कटवल, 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 काचे बसवा के कटवल। सखी रे हमरे बदे डोलिया रे फनात बा, जियरा मोर उदास बा। सखी रे हमरे बदे डोलिया रे फनात बा, जियरा मोर उदास बा। सखी रे हमरे बदे डोलिया कहना है कृपया ले हले दूरी चार कैल सैयदपुर बाजार, कृपया ले दूरी चार कैल सैयदपुर बाजार, सैयदपुर बाजार गैल सैयदपुर बाजार, सैयदपुर बाजार गैल सैयदपुर बाजार, सैयदपुर बाजार सैयदपुर बाजार। सखी रे हमरे बदे रंग बिरंग चुनारी रे किनात बा, जियरा मोर उदास बा। सखी रे हमरे बदे रंग बिरंग चुनात बा, जियरा मोर उदास बा। सखी रे हमरे बदे रंग बिरंग चुनात बा, जियरा मोर उदास बा। जब चले का समय होला तो वो समय का होला भैया कि अदबी जुटल दुई चार ले हल कानिया हो संभाल, अदबी जुटल दुई चार ले हल कानिया
कानिया हो उठाए, कानिया हो उठाए, वाह वाह क्या बात है। सखी रे राम नाम पे बोलिया अब बोलात बा, सिया मोर उदास बा। सखी रे राम नाम पे बोलिया अब बोलात बा, सखी रे राम नाम पे बोलिया ना। आखिरी लाइन में क्या करना? क्या बात है? आखिरी लाइन में क्या करना है? जब अग्नि दान देव कला तब कहला, 5 जने पचकर्मा की ना, मुख में आग लगाई दीना। 5 जने पचकर्मा की ना, मुख में आग लगाई दीना। 5 जने पचकर्मा की मुख में आग लगाई दीना। मुख में आग लगाई दीना, मुख में आग लगाई दीना। मुख में आग लगाई दीना, मुख में आग लगाई दीना। आग लगाई देना, मुख में आग लगाई देना। सखी रे हमरो दुनिया अब छूटल जात बा, जियरा मोर उदास बा। सखी रे हमरो दुनिया छूटल जात